ए महाराज, आज बिहार में जब से दारू बंद भइल बा तब से एक जनी अपना पति से परेशान बाड़ी। उ रोज एगो नया चिलम कीनत रहे। उनके गांजा से आ फ्रूटी से इतना प्रेम हो गई बा, एगो मेहरारू के कुछ नहीं खन बुझत। उहे मौगी परेशान होके कहतिया, नासा पी के नाश करेलो, अब ना हम बर्दाश्त करो, रहब ना हम तहरा घर में, नैहर टाइम पास करब। रहब ना हम तहरा घर में, नैहर टाइम पास करब। नासा पी के नाश करेलो, नासा पी के नाश करेलो, अब ना हम बर्दाश्त करब। रहब ना हम तहरा घर में, नैहर टाइम पास करब। रहब ना हम तहरा घर में, नैहर टाइम पास करब। मरद हो आज ले तू जनल कि हमरा का घटल बा। आज ले ना जन्मी हम ससुरा के सुख हो, घर में खाना खा लो ना जब लागे तहरा भूख हो। जननी हम ससुरा के सुख हो, घर में खाना खा लो ना जब लगे तहरा भूख हो। घर में खाना खा लो ना जब लगे तहरा भूख हो। नशा से दासा बिगड़ल जाता, नशा से दासा बिगड़ल जाता, अब ना हम तहर आस करब। रहब ना हम तहरा घर में, रहब ना हम तहरा घर में, नैहर टाइम पास करब। रहब ना हम तहरा घर में, नैहर टाइम पास करब। बनली फ्रूटी तहरा मेहरी से प्यारी हो, खोखा के गाज लगवले बाड़ो, काहे बांसवारी हो। कब गजो पियो तरह बनली फ्रूटी तहरा मेहरी से
रहे बांसवारी हो। विजेंद्र गिरी तहरा ऊपर, विजेंद्र गिरी तहरा ऊपर अब ना हम विश्वास करब, रहब ना हम तहरा घर में, रहब ना हम तहरा घर में, नैहर टाइम पास करब। रहब ना हम तहरा घर में, नैहर टाइम पास करब।